नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, संगवारी हो, आज मैं आए हूँ यूपी और शादी में आए रहे हूँ। और अभी हमन जात हन, हमर एक गाड़ी ये दे और एक गाड़ी ओ तरफ अउ खड़े हे। हमन हा कम से कम 20 आदमी जात हन इलाहाबाद। तो इलाहाबाद में आप मन ला दिखाबो नज़ारा, तो बने रहो हमर वीडियो में। अभी आधा बीच में रुके हन चाय पिए बर। भाभी चाय पियत हे कामे, कुल्हड़ में, कुल्हड़ चाय मिलथे यहाँ, तो कुल्हड़ चाय पियत हन हमन हा। अभी महूँ पिए बर जाहूँ ओ तरफ, तो बने रहो संगवारी हो वीडियो में। मस्त इलाहाबाद दिखाबो आप मन ला। और ये हैकर बॉय नमेश, और ये सिम्मी भांची, देख सकते हो संगवारी हो, पूरा ऑल फैमिली जात हन हमन ह, तो बने रहो वीडियो में, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे यमुना नदी, यमुना नदी के पास हमन रुके हन, सामने माइनिंग वाले हे, तो मैं यहाँ गाड़ी से उतर के रेंगत जावत हूँ, साथ में आप मन ला यमुना नदी के भी दर्शन करा देत हूँ, तो देख सकते हो बहुत सुंदर नज़ारा है। बने रहो वीडियो में, प्रयागराज इलाहाबाद के आप मन ला पूरा दर्शन कराहूँ संगवारी हो, वीडियो में बने रहो, ठीक है। जेन जेन चैनल में नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो और सब जगह शेयर कर दो, ठीक है संगवारी हो। यहाँ टावर वावर नहीं मिले यार, ओकर कारण वीडियो नहीं दे पात हूँ, ठीक है, माफ़ करहू संगवारी हो। देख सकते हो यमुना नदी, जो एकर गहराई आज तक के माप नहीं सके है कोई, बहुत जबरदस्त है नज़ारा, देख सकते हो। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए प्रयागराज माँ गंगा के दरबार में। देख सकते हो पीछे के नज़ारा दिखात हूँ आप मन ला। ये दे सतना सबो झन आहन हमन ह, बहुत सुंदर नज़ारा है। अभी डुबकी उबकी लगाबो माँ गंगा में। देख सकते हो संगवारी हो, बहुत सुंदर नज़ारा है, चारों तरफ पूरा गाड़ी ही गाड़ी खड़े है, बहुत भीड़ है। देख सकते हो ये तरफ डोंगा वोंगा में भी सब जाते है ना, सैर करते। तो हमन अभी डुबकी लगाए बर जाबो माँ गंगा में, तो बने रहो संगवारी हो वीडियो में, दिखात हूँ आप मन ला। तो देख सकते हो संगवारी हो, बहुत ताबड़तोड़ भीड़ लगे है यहाँ। जय गंगा मैया, जय गंगा मैया, जय गंगा मैया, जय। बहुत ताबड़तोड़ भीड़ है, बहुत जबरदस्त नज़ारा है संगवारी हो। पहली बार आत हूँ महूँ गंगा मैया के दर्शन करे बर। ओ तरफ संगम है, अब संगम तरफ जात हन हमन ह, डुबकी लगाबो। देख सकते हो माँ गंगा मैया आप सबो झन के मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। तो अपन मन ला लेना है डब्बा गंगा जल भरे बर, है ना। तो ये अपन टोली हरे, एवन सब। बोल गंगा मैया की जय, जय। तो अभी हमन जूता चप्पल उतार के ऊपर जाबो, ठीक है संगवारी हो। बहुत गजब का नज़ारा है। ये ऊँट देख सकते हो संगवारी हो, ऊँट दिखात हो आप मन ला, मस्त फोटो खिंचवात है। क्या सजा है ऊँट ला। तो संगवारी हो, हमन पहुंच गए नहाए बर गंगा मैया में। भाई अउ सिम्मी नहात हे ओदे, अउ माँ है, अभी मैं जाहूँ नहाए बर। बोलो गंगा मैया की जय। चलो। के भी बना रहे हो। वो दे तोर पापा, ओम जात ना, उतरे, उतरे, तोर पापा ओम जात। अरे तो जात हे, दे, दे, दे। हर हर गंगे, हर हर गंगे। गंगा मैया आप सब झन के मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। देख सकते हो, बहुत सुंदर नज़ारा है, बहुत डुबकी लगाऊँ अभी मैं यहाँ। हाँ। माँ मन ओ तरफ नहात हे संगवारी हो, देख सकते हो। हर हर गंगे, नमामि गंगे। हर हर गंगे, हर हर गंगे। खिंचा गे। तो वीडियो ला लाइक कर दू, सब जगह शेयर कर दू संगवारी हो, और छोटे से प्यारा से कमेंट कर दू कैसे लगिस आज के वीडियो तेला, ठीक है। तो अभी वो तरफ घूमबो, ठीक है, बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, हमन हो गए तैयार, नहा धो के, क्रीम पाउडर लगा के, लगा जीजा, लगा, मैं नहीं लगा। ठीक है संगवारी, सबो झन हो गए तैयार। अब जाबो, कहाँ जाबो? मंदिर, मंदिर जाबो, मंदिर के दर्शन कराबो। और सबो झन तैयार हो गए, सब झन तैयार हो गए हो, हो गए हो? हाँ, अब चलो जाबो संगवारी हो, ठीक है। अब जाबो मंदिर, मतलब मंदिर के भी दर्शन कराबो, बने रहो वीडियो में। एक बार फिर से नजारा दिखा। बहुत ज़्यादा धूप है, तो मैं चश्मा लगा के व्लॉगिंग करत हूँ, ठीक है। और ये भांची भी आए है, माँ आए है, और दीदी मन है, मतलब मोर माँ के बहन बेटी मन है, भाई मन है वे, और सबो झन आ हन मस्त गंगा मैया के दर्शन करे न, मस्त डुबकी लगाए न। भतीजा आवत है, ये दे हमर नेमेश श्रीवास। और बहुत ज़्यादा धूप है यार। तो आज के व्लॉग वीडियो कैसे है तेला कमेंट बताओ, ठीक है। सबो झन ह आपो मन दर्शन कर लो मस्त गंगा मैया के। पीछे का नज़ारा देख सकते हो संगवारी हो, बहुत सुंदर है। आपो मन एक बार बिल्कुल जरूर आओ घूमे बर, आनंद लो मस्त। अउ मैं लेगत हूँ हाथ दे 10 लीटर के डब्बा में गंगा जल, ठीक है। अब हमन जाबो बहुत दूर, करीब करीब 1 किलोमीटर रेंगत जाबो हमन ह। अउ दीदी मन भी रेंगत हे, हालत हो गई खराब, जावत हे, ठीक है, बने रहो वीडियो में। अपन संगवारी हो, बड़े हनुमान जी मंदिर के सामने अंदर जावत हन हमन ह, दर्शन कराबो आप मन ला, ठीक है, बने रहो। देख सकते हो बहुत जबरदस्त है, पास मेला भरा है, शानदार है। ये कैसे लगत है आप मन ला वीडियो देख के, मजा आत है नहीं? तो अंदर के भी दर्शन करा आप मन ला बजरंग बली महाराज के, हनुमान जी के। जय बजरंग बली। संगवारी हो, जय बजरंग बली, जय श्री राम। देख सकते हो बहुत जबरदस्त है, भरा है मेला टाइप से। बजरंग बली महाराज आप सबो झन के मनोकामना पूर्ण करे, बने रहो। आप मन भी एक बार आओ, जीवन ला धन्य बनाओ, मस्त परिवार सहित आओ, मस्त सुखी संपन्न। हनुमान जी महाराज की। नारियल किसका है? एक बार फिर से पूरा मंदिर के दर्शन करा संगवारी हो, आप मन ला देख सकते हो। बजरंग बली महाराज के दर्शन करे हो आप सबो झन ह, नीचे में लेटे हुए हैं। बहुत सुंदर सजे है मंदिर ह। और जो लेटे हुए हनुमान जी मंदिर, हनुमान जी महाराज जो लेटे हुए हैं, साक्षात है। बहुत जबरदस्त भव्य दर्शन करे ले मिलिस हे आप मन ला। जय श्री राम। तो कैसे लगिस संगवारी हो आज के व्लॉग वीडियो ह हमर? बहुत अच्छा लगिस, मोर बहिनी सन घूमत हो का? हाँ, मोर बहिनी सन घूमत हो, दीदी सन, बड़े दीदी हरे मोर। एकर सन घूमेन, पूरा गंगा नहा हन साथ में। तो आज के व्लॉग वीडियो यहीं तक के संगवारी हो, आगे के व्लॉग लगातार कंटिन्यू बने रहो वीडियो में, आप मन ला देखे ला मिलही, ठीक है। तो हमर जीजा अभी हनुमान मंदिर ले आत हे, तो ठीक है संगवारी हो, मिलथन फिर नेक्स्ट व्लॉग में।